Audio Jungle. Good morning, welcome to my YouTube channel Tamanna Kumawat official. तो आज है सैटरडे, हेमू पापा छुट्टी है। इतना दिन वे 5-6 दिन घरे ही था और 5-6 दिन, 2 दिन ऑफिस गया, काले और परसों, और वापस बीमार रहेगा। अब थोड़ी भाप दी हूँ, अब होता है। ये देखो दवाई ले ले इनका ये रहेगा पर हवड़ी। ये जाओ तू। थैली ले ली, थैली में कई घाली बता। भैया घाली, कितना रुपया? 1-2 रुपया। इसका सामान लेना। कई सामान लाए? पापा दवाई लाई जा, हाँ? पापा बीमार रहेगा क्या? पापा दवाई लाई जा री। हाँ। चार दवाई। हाँ। लॉलीपॉप नहीं लानी मारे। हैं? डेयरी मिल्क नहीं लानी मारे। थारे नहीं। दादी रे कोनी खावणी। तू जावे ही दे पर देखो दवाई, क्या दवाई लेन जो, लेन आऊं जो ठेठ नीचे आएगो। पया बता था मैं गली में। कितना रुपया? कितना? 2, 2, 5 रुपया। ता काको दे 5 रुपया में दवाई। हैं? पापा लिया है दवाई दादा, आजा। दादा हाथ गाड़ी में जाई जे, फिर लेने जे दवाई। जा गाड़ी चाबी लेना, गाड़ी चाबी लेना फद। गाड़ी चाबी लेना। हाँ? अटिन देख। ए छोरा। ए। मैं क्यों पकड़ू था थैली? मैं जाओ। ये माँ बिंकी आई, मैं तो भागू, भागू। जावे ही तू। ही जावे। अदे बोली मिंकी। ही जाओ तू मन बता। अदे, अदे। छोरा हाल जा का जा रहा था। ही जा तू मन के दे करो। ही जा तू। हैं? मैं लड्डू गोपाल ही जा। हैं? दवाई लावे, जोर बोल। कितनी? पया बता तारा। पया बता। अन आ कोई है? आ कोई है? तो अबे मैं रायतो डोमे रही हूँ, क्योंकि मने रोटी रे साथे रायतो कंपलसरी चाहिए पीवने वास्ते, नीतर कई रोटी दोरी गला में उतरे, इन वास्ते रायतो डोमू हूँ। ओ देखो। कचरो घणो भेळो रेगो जोको। हेमो, काय करे दादी? आग लगावे भाई। अबे, अबे। काय चाहिए थारे? तू ऊंचे देख तो। हे जा, लंबो जा गाड़ी लेन। अटिन देख। कौन लेन आवे? पेट्रोल भराई ना आवे। थारो तो है पेट्रोल बरोबर। पछ गाड़ी भराई। ये जा। पेट्रोल भराई। थारो पेट्रोल घाल दे मैं सुसु करने। सुसु करने घाल दे टंकी में। मम्मा। हाँ। मकन कोनी गाड़ी चाबी? ठोके था पापा। हाँ, नी भाई। नींद लेन उठ गया सा, अबे कई टाइम री है, 3 बजना में 15 मिनट बाकी है। हिमू तो बारे सोई गयो तो इन दादी कने, तो मैं सोची मैं भी आराम से सो जाऊँ। सोई तो गई थी मैं, पर नींद इतनी मस्त आ रही थी और एक अलग ही जोन में गई थी मैं कि सुकून हो रही हूँ। पर पार्सल वाला रो फोन आएगा, तमन्ना कुमावत आपका पार्सल है। ले, नींद रे माथे फिर गो पानी। एड़ी मस्त नींद आयोड़ी थी, जको पार्सल वालो उठान दी। और मैं इतनी देर पार्सल वेट करियो मैं कि मैं नी हूँ, नी हूँ, अगर क्योंकि हूती और पार्सल वाला आई गयो तो मारो दिमाग खराब रह जाई। नींद में उठनो बोले तो काची नींद में उठनो, थाने भी ठा है जणो, पर वेट करियो, नी आयो और नींद आई, आधा घंटा पाछे पार्सल आयो। कारण रिया करे भाई। और हिमू पापा भी उठ गया है और थोड़ी तबीयत ठीक रही है थोड़ी। तो वो देखो पार्सल मंगाई जको पार्सल आई गयो। आ मंगाई थी स्ट्रेच मार्क्स रेवे ना प्रेगनेंसी रा, तो उन वास्ते क्रीम मंगाई थी। मैं भी इंस्टाग्राम माथे कठी लिंक देखियो तो मंगवाई हूँ, बट फायदो है कि नहीं है वो ठा कोनी। मैं क्यों मंगावा, क्योंकि हिमू रे टाइम में भी मने स्ट्रेच मार्क्स आई गया था इन वास्ते। तो इन वास्ते मंगवाई हूँ, I hope फर्क पड़ जावे। और वो मंगायो मैं वो स्टीम लेवण वास्ते, मतलब विक्स डालने स्टीम लेवे ना, तो मम्मी इतना दिन भगोला में विक्स घाल ऊना करने लेवता था, तो मैं क्यों इन बीच मशीन ही मंगाई दूँ। मशीन दोनों यूज में आ सके, फेस माथे ग्लो लेवण वास्ते, मतलब पार्लर में जाओ तो भी अपने स्टीम देवे, तो वो स्टीम घरे भी ले सको, और सर्दी जुकाम हो जावे तो विक्स डालने भी स्टीम ले लो, दोनों काम हो जावे। इन वास्ते मेडिकल माथे पूछियो कि 400 रुपया बोला, मैं क्या हट ऑनलाइन मंगवाई दूँ, तो ऑनलाइन मंगाई 182 में कुछ मंगाई मैं। केड़ी है देखा। अच्छा, आपा ही मुंडा माथे स्टीम लेवा, थोड़ो ग्लो आई, है नी? वही तो कट ऑटो खुले में ऊंधा पाड़। ले, डब्बो खोलते ही छींक रहेगी, काटा कितने दिन टीकी। सही लागे तो राखो, नितर रिटर्न। ओके, इमे घाले पानी, इमे पानी घाले। अच्छा, और के अटे। अच्छा, इनकर घाले। हैं? ओ ये पड़ी रहा कौन साइड में? ओके, ये भी ले सका। और ओके, ये भी ले सका। क्यों health care and beauty care दोनों के लिए वो चीज़ अच्छो है। वो देखो, अगर कोल्ड कफ रह जावे तो भी आपा इमें स्टीम ले सका। और ब्यूटी केयर रो है कि आपा फेस ग्लो करण वास्ते, मतलब भाप ले सका गर्म पानी रे, तो वो पसीनो आप पर ग्लो आएला। पिंपल्स वगैरह, स्किन केयर सब लिखियोड़ो है माथे। लो जी, तो देखो, हाका करे बैठा बैठा। मैं लाण अटे बैठी बैठी वीडियो बनाऊं, जो हाका करे। क्या सोरा न उठाए? सोरा तो कोई उठे नहीं। कोई नहीं उठेंगे ना, हम उठ नहीं। था घणी थाने। बा, बा। थाने तो की कोनी, बस मैं उठ जाई, बस गए बा। ओहो, ओहो। जो राखो कोनी है, इतनी को लुगाई राख है। मैं तो हमेशा ही राखा थे, कदी राख देखो सर। ओहो, मत राखो ही जो। क्या कदी राख न देखो ले। ये चाहो तो अच्छा, अच्छा, और तबीयत ठीक रह जा देगा। एक डेमो इधर है। खुल खुलियो। ए आपका खुलखुलिया हावल नहीं हुआ क्या? आ चौकी नहीं है, विक्स है। तो गाइस, मैं और हिमू ने बना ही लिया है बहुत सारा वीडियो आज। क्या आज हिमू ने सपोर्ट किया मेरे को भाई, हिमू साथ दियो जण वीडियो बनी। कावल घणो है हिमू, तू इतो गंदो कीकर है रे? अब देखो इन पापा ने विक्स री गोली लाया। क्या विक्स, क्या गोली है? गोली नहीं है, विक्स री है। खाई देख, मुंडो खराब नहीं रहे, देख जा। क्या मैं वीडियो बनाया? क्या उठ, क्या मैं वीडियो बनाया? क्या मैं वीडियो बनाया? थारा नाम कई है, बताई दे पहले सबन, थारा नाम बता। आ खाई देख पहला। नहीं खानी अबे। पता नहीं क्या विक्स है। निकाल दे दे। विक्स है, मत खा, मुंडो खराब जी। दवाई है आ तो, गोली थोड़ी है। पानी पियो। लाल बार पानी पाओ। ओ साहब जी के पढ़ ले रहा बाहर। तो अबे बनावा दाल बाटा। कुकर में दाल बने है और जिते कद्दू बाटा री तैयारी हो। आटा में लूण नाख दियो, थोड़ी एक सिमटी भरी हल्दी नाख दी। अबे आकर धोला मसाला नाखूं। अबे नाखूं इजमो। अबे नाखूं थोड़ो तेल। एक पाड़ बने दाल, एक पाड़ बने ए भाई ये बाटा, ए ले, इनी मान चिपक गई। और देखो, एक पाड़ है बाटा। थोड़ो सुबह रो आटो पड़ियो जो मिक्स करन घालियो जो थोड़ो गीलो रहेगो। तो अबे जावा पानी पूरी खाने पैदल यात्रा। मैं क्या पानी पूरी तो खावा थोड़ा। हे जा रे, शर्म है, रात रे पानी पूरी खाऊं जा है। तो पानी पूरी खावण वास्ते आया हाँ। तीखा बनाया ना? तीखा है ना? छोरा बिकेरा क्यों करिया रे? एंग खिलौना बिकेर दिया हेमो। हेमो न हेमो पापा बैठा है, हेमो न रमाड़े। अब पाछा माया भेली करे और हेमो पापा मारो स्वेटर पहन बैगा। ए हेमू, हेमू, ए हिमांश, हिमांश, अठीन देख। ए छोरा बोलो रेगो। ए बोलिया, बोला, ओ बोला बाबूजी। हिमो, कान रो ऑपरेशन कराओ। पापा मार सूटो पहन लियो। पापा मार सूटो पहन लियो। पूछ क्यों पहरियो? खोल दो। मारो है। मम्मी रो है। अरे, इनो मत खींच, पूरो टूट जाइयो। मम्मी दे। रिमोट टूट गो। मने ये लागे ना। मम्मी रो है। मारो है। थारो सूटो कटे, वो बोरियो देख, बोरियो। ते वो वटे पड़ियो देख। और आ दाल बाटा जीम लो और फोन हाथ में देखे नहीं, इन तो कोको चाहिए। तो मैं लेऊँ अबे भाप। एक बार बे तो मतलब ठोक दूँ कागला। तो अटे देखो, मैं नई मशीन लेने थी, तो उना साथे एक छोटो मास्क फ्री आयो तो, तो हिमू भी लेने बैठ गो, मतलब यूं लेने बैठ गो कि मैं भी लेऊँ भाप। और वो के मारे मम्मी धुओ नी आवे इमें। तो वो भी पूरो कॉपी करियो के मने भी लेणो है, मने भी लेणो है। मैं कि तू तो रड़ी है नी, ले ने काई करी मोह। इने गरम पाणी धोइन ले नी, क्योंकि पहला मैं ली थी और पछे सेकंड टाइम अबे हिमो पापा ने दे रही हूँ, तो इन वास्ते गरम पाणी धोई नी, इन्फेक्शन नी फैले इन वास्ते। तो गरम पाणी धोई दी और अबे हिमो पापा ने दूँ। तो मैं लगाई ली हूँ क्रीम, स्ट्रेच मार्क्स री क्रीम। और अबे गुड नाइट, सोवा अबे, क्योंकि 10 बज गया है और भाप ली थी जको फुल घबराहट हो रही है। तो गुड नाइट, बाय बाय।